जोहार, मैं हूं तपेश जैन और मोर साथ में छत्तीसगढ़ी सिनेमा के ऐसे स्टार है, जेला विरासत में अभिनय मिलिस, अपन लोक कला मंच भी चलाथे, बहुत सारा काम करथे, हर जगह एक्टिव रहिथे, जहाँ भी प्रोग्राम होथे, मरने में, दुखने में, सहयोग में, जैसे भी होथे, उर्वशी साहू ऐसे नाम है, वह सब जगह पाए जाथे। बहुत सरल हृदय के हवे और अच्छा व्यवहार करथे सब जन से, एखर सेती ओला सब याद करथे। उर्वशी जी, आप मन के बाद में आप मन के स्वागत है। अभी आप मन के फिल्म आवत है I love you to, का कहबो एक फिल्म के बारे में? सबले पहली तो आप ला जय जोहार। जी। अउ मोर दर्शक मन ला भी जय जोहार। I love you to picture पहली आए रहिस हे, सॉरी, I love you one आए रहिस हे। एकर बाद अभी आत हे 9 अगस्त के I love you to. तो I love you जैसे वन ह बहुत सुपर डुपर हिट रहिस हे पिक्चर ह, और I love you to भी ह उतना ही अच्छा पिक्चर हे। हम सब झन से निवेदन करबोन कि I love you to ला भी खूब सारा मया प्यार दुलार दो करके। का रोल है आप मन के पिक्चर में? रोल ला तो अभी नहीं बताओं। एकर सेती नहीं बताओं कि दर्शक मन टाकीज में जाके देखथे और कौन कलाकार के अभिनय का हे, ओमे का रोल करे हे, तो टॉकीज में देखथे तो ज़्यादा मज़ा आथे। तो मैं भी यही चाहूँ कि आप सब झन ह हम कलाकार ला हमेशा टॉकीज में देखथो, पिक्चर के माध्यम से देखथो, तो ये पिक्चर ला भी आप जाके देखो, यही निवेदन करबोन हमन ह कि I love you to ला भी आप देखो। आप मन के 125 से भी ज़्यादा फिल्म हो गए काम करत करत, और एक लोक कला मंच चलाथो, का नाम है ओकर लोक कला मंच के? मोर लोक कला मंच के नाम है मया के संदेश। येला मैं विगत 20 वर्ष से चलात हूँ। जे संस्था ला लेके मैं हा अंतर्राष्ट्रीय लेवल पे भी बाहर जात हूँ, मैं देश विदेश जात हूँ प्रोग्राम करेला, अपन छत्तीसगढ़ के संस्कृति ला लेके सबके मया प्यार दुलार मिलत मया के संदेश बगराथस तैं जा जाके जगह जगह। जी। का खासियत रहिथे मया के संदेश में, का प्रोग्राम देथस आप मन कि ओला लगथे कि दर्शक मन ला नवा कुछ लगथे? नवा नहीं लगे। हमर जैसे छत्तीसगढ़ के जो संस्कृति है, यहाँ के जो परंपरा है, जैसे सुआ, कर्मा, ददरिया, तो यही परंपरा ला लेके हम भी लोकमंच के माध्यम से प्रोग्राम करथन। और जब अपन संस्कृति ला लेके हम बाहर जाथन, बाहर देश में जाथन, तो वहाँ के दर्शक मन ह हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला बहुत, बहुत सराहथे, बहुत प्यार करथे। ये अब्बड़ बात अच्छा हवे। आप मन के कचरा अउ बोदरा, उपासना वैष्णव जी और उर्वशी साहू, एमा उषा विश्वकर्मा, तिकड़ी जो है you की, जी। बड़े फेमस है भिलाई के, तो का कहिबो कचरा बोदरा के बारे में? वैसे तो दुर्ग, भिलाई और राजनांदगांव कला के गढ़ माने जाथे। अगर अच्छा से अच्छा कलाकार आप देखहू तो सब दुर्ग, भिलाई और राजनांदगांव में ही पाहू। तो ये तिकड़ी नहीं कहना चाहिए, ये हमर मन के केमिस्ट्री है, बहुत बढ़िया मया है। हाँ, बस ये है कि जो जुगलबंदी हमर मन के होथे। अब हमन तीर तखार में रहिथन, दूसरा बात ठेठ छत्तीसगढ़िया हन, तो एक दूसरा के संबंध ला जानथन कि हमर बोले से, एकर बोले से का जवाब मिलही, का उत्तर मिलही, एकर सेती कुछ चीज अच्छा निकल के आ जाथे। जी। कुछ एक आध बोदरा के बता ना तैं बात कि कैसे डायलॉग करथस कि तोला देख के दर्शक मन तोला याद करथे, और एक पिक्चर भी बनाने वाला है उत्तम तिवारी ओकर बाद में। जी, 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 बिल्कुल। एक्ट देख के कचरा जी, बिल्कुल। कचरा बोदरा ला, हमन कचरा बोदरा कुछ नहीं हन। ये शिव कुमार तिवारी जी और दीपक, जो शिव कुमार दीपक जी रहिस हे, और हमर कमल जी हवे जी, और कमल नारायण सिन्हा जी, जी, ये दोनों झन ला कचरा बोदरा के रूप में दर्शक मन देखे रहिस हे। और नया प्रयोग करिस हे उत्तम तिवारी जी हा I love you में, जब हम मन ला, लेडीज मन ला कचरा बोदरा बना के मोला और उपासना ला जब पेश करिस हे, तो ये हमर सफलता नहीं है, हमला आशीर्वाद दे हे, जनता मन के सफलता है, जो हमला मया दे के हमला हिट करिस हे, ये सब दर्शक मन के आशीर्वाद है। एक आध कोई डायलॉग बोदरा के हो जाए तो अच्छा हो जाए। बोदरा के डायलॉग कि कचरा के? कचरा के डायलॉग। आई कस रे बंचक, आय, ते अपन दिन ला भुला गेस, तू कैसे जाती थी रे? आय, सिंधी डौका सन में फटफटी में बैठ के और मोर ऊपर इल्जाम लगाथस, मोर करेक्टर का ढिल्ला है का रे? तो ऐसे है, आप मन ला कौन सा फिल्म में काम करे बर बहुत बढ़िया लगिस? ऐसे तो सब फिल्म काम करथन, सब डायरेक्टर ला खुश रखथन, जी। लेकिन एक ऐसे लगथे कि यार मोर मन के काम जो है ना, ये होइस इस फिल्म में। वाह, वैसे तो स्टार हमन पहली से रहे हन, लेकिन वाकई में लखी सुंदरानी जी और मोहन सुंदरानी जी के जब फिल्म आइस हे I love you ह, तो हम स्टार से सुपर स्टार बने हन। मैं पूरा क्रेडिट, पूरा श्रेय उर्वशी साहू और कचरा बोदरा जो आज फेमस है और I love you के के जितना भी कलाकार हे जो आज हम फेमस हन, ओकर श्रेय जाथे हमर लखी सुंदरानी जी ला और मोहन सुंदरानी जी ला, जे हमन ला अपन फिल्म में काम दे के हमला I love you में हिट बनाइस हे और हमला कचरा बोदरा के कैरेक्टर करके हमला दर्शक के सामने पेश करिस हे। तो हम श्रेय देना चाहबोन हम तो लखी सुंदरानी जी ला और मोहन सुंदरानी जी ला। अउ कौन कौन से फिल्म आप मन के आवत हे उर्वशी जी? अभी मोर पिक्चर आत हे, अभी तो एक तो मंदराजी आ रहिस हे, अभी मंदराजी जी, मंदराजी हे, ओकर बाद आत हे I love you to, ओकर बाद आत हे सउत सउत के झगरा, ओकर बाद आत हे अतरंगी, ओकर बाद आत हे राजा भैया, फिर आत हे असली कलाकार और सॉरी I love you, बहुत सारा पिक्चर हे, नामो घलो याद नहीं रहा है। और शूटिंग भी बहुत सारा के अभी होइया हे, कम से कम नहीं तो 15 पिक्चर में अभी शूटिंग लगे हे मोर अभी। जैसे कौन सा पिक्चर हवे जैसे? अभी तो कल एक और पिक्चर साइन करे हूँ, तैं दिया मैं बाती करके, अभिषेक सिंह जी के। तैं मोर दिया मैं तोर बाती। तैं मोर जी, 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 वो हे, और हवे कि लव मैरिज हे इरफान जी के, और संतोष सोनू जी के मिट्ठी हे, और का बोलथे, अब्बड़ जन के बहुत सारा पिक्चर हे, का का ला बताओं मैं ह। अभी तू जान है रे पगली हे, ओकर विशु साहू जी के बहुत सारा पिक्चर हे, नाम भी याद नहीं रहा है। लगातार बस शूटिंग होने वाला है। छत्तीसगढ़ी सिनेमा के अच्छा दौर चलत हे। जी। का कहिबो दर्शक मन ला? दर्शक मन ला बस यही कहना चाहबो संगवारी हो, हम छत्तीसगढ़िया अन और हम छत्तीसगढ़िया बोली और भाखा से प्रेम करना चाहिए। जब तक हम छत्तीसगढ़ के अपन संस्कृति ला, अपन फिल्म ला नहीं देखबोन, अपन छत्तीसगढ़ के बोली भाखा ला नहीं हम लोगन तक में लाबोन, तब तक हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन आगू नहीं बढ़ सके। तो मैं यही निवेदन करना चाहूँ आप सबसे कि सबले पहली छत्तीसगढ़ी बोले करो, गोठियाए करो और छत्तीसगढ़ी में हमर फिल्म ला देखे करो, आप मन हा मया प्यार दुलार दे करो। और जतना भी जो भी कलाकार होही छत्तीसगढ़ के, ओला सबके माँ बाप ला कहना चाहूँ कि अपन छत्तीसगढ़ के संस्कृति ला, अपन लइका मन के परिवेश ला वो मन हा देखे, सराहे और अपन बच्चा मन ला प्रोत्साहित करे कि वो भी छत्तीसगढ़ी फिल्म में काम करे, कला ला बढ़ावा दे। आप मन के परिवार, आप मन खुद एक कलाकार परिवार से आत हो, थोड़ा सा परिवार के भी मैं थोड़ा जानना चाहत हूँ। दादाजी या नाना जी, आप मन के बड़े कलाकार रहिस हे, का जी, मोर यहाँ के नाना जी स्वर्गीय स्वर्ण कुमार साहू जी, चरणदास चोर जो हबीब तनवीर रहिस हे, ओकर राइटर रहिस हे, जेकर नाच पार्टी चले स्वर्ण कला मंडली टेड़ेसरा नाच पार्टी। और मोर मम्मी जो रहिस हे राज भारती ऑर्केस्ट्रा राजनांदगांव के प्रथम गायिका रहिस हे, ओमे जो तबला वादक रहिस हे रेवा राम गणेश राम के पंडवानी पार्टी रहिस हे, वो मोर दादाजी हे। और ओमे जो तबला बजाए ते मोर पापा जी हे, जेकर रचना चले गोदना गोदा ले रीठा ले ले वो, अउ वो दाई आए हों गोदरिहारिन तुंहर गाँव मा। तो आज परिवार में कोई भी नहीं हे मोर। वो गाना याद आथे के तोला? एक आध दो लाइन सुनथन, फिर याद आ जाही ताजा परिवार के। गोदना गोदा ले रीठा ले ले ओ, गोदना गोदा ले रीठा ले ले या, अउ दाई आए हों गोदरिहारिन तुंहर गाँव मा, आए हों गोदरिहारिन तुंहर गाँव मा। ये मोर पापा जी के रचना हे, बहुत बहुत फेमस रचना रहिस हे। एकर सेती तो हमन मन जानथन कि एक उर्वशी साहू ऐसे परिवार से हवे, जो कला के क्षेत्र में छत्तीसगढ़ के प्रति ओकर मन में बड़ा मान रहिस हे और छत्तीसगढ़िया कौन, छत्तीसगढ़िया कौन नहीं है, एकर बाद में हमन बात करबो, लेकिन आप मन समय देव। जी। आप मन के अउ बढ़िया कि आप मन सुपरस्टार हो तो डबल टू सुपरस्टार हो आप मन, कि काकर कि मया के संदेश आप मन बगरात हो और आपसे भी मैं मया करत हूँ। एकर सेती जय जोहार, आप मन समय दे हो। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।